कोई भी राज्य के पहचान ओकर भाषा बोली के अलावा ओला बरते वाला कलाकार मन रथे। छत्तीसगढ़ में ए समय कलाकार मन के का स्थिति हे, तेला ओमन अपन मुंह से तो नहीं बता सकें, लेकिन ए मोर जिम्मेदारी हे कि एकर बारे में मैं छत्तीसगढ़ के जतका कला पसंद करने वाला आदमी हे, तेमन ला बतावां। मोर पीछू में जेन कार्यालय तुमन देखत हा, ए कार्यालय के नाम हे संस्कृति विभाग। एकर भीतरी में रथे बहुत बड़े-बड़े सफेद हाथी। छत्तीसगढ़ ह करिया हाथी बर फेमस हे, लेकिन सफेद हाथी अगर देखना हे, तो विभाग के भीतरी में जाके देख सकत हा। अब विशेष रूप से हाथी के जिक्र मैं एकर बर भी करना चाहत हूँ, काबर कि यहाँ एक अधिकारी हे, जेकर नाव हे विवेक आचार्य। ओकर बहुत किस्सा हे। छत्तीसगढ़ राज्य के कोनो कलाकार करा बात करिहा, तो ओकर बारे में बहुत किस्सा सुने ल मिल जाथे। लेकिन सही मायने में छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग ल विवेक आचार्य के जगह म छत्तीसगढ़ के संस्कृति विभाग के विवेक ल संवेदनशील आचार्य के जरूरत हे। काबर बीते दिनों दू ठन अइसने घटना सामने आइस। बिलासपुर के कुछ संगी मन फोन करिन कि भैया राज्योत्सव होत रहिसे, हमन गए रहेन उहाँ गरिमा दिवाकर अउ स्वर्णा दिवाकर ल सुने बर, लेकिन रात के 12:30 बज गे, ओमन मंचे म नइ आइन। हमन अगोरत रहेन गरिमा ल अउ स्वर्णा ल, मंच म आके गा दिस अचानक मैथिली ठाकुर, वो अच्छा गाथे, कोई बात नहीं, लेकिन एमन ला गाए के मौका नहीं मिलिस। राज्योत्सव के बड़े मंच सजे रहिसे, जेमा विभिन्न प्रांत के कलाकार मन आ रहिन हे। तेमा जे दिन उपराज्यपाल जगदीप धनखड़ के आगमन होइस, ओ दिन समय के समायोजन कोन जनी कइसे करे रहिन हे, व्यवस्था बनाने वाला मन, जेन संस्कृति विभाग राज्योत्सव का आयोजन करथे, तेमन कइसना व्यवस्था करे रहिन हे कि एमन के जब गाए के पारी आइस, स्वर्णा दिवाकर के, गरिमा दिवाकर के, अनुराग शर्मा के, ठीक वही टाइम उपराष्ट्रपति जी के आगमन होगे। आगमन होगे, कोई बात नहीं भाई, कलाकार मन समझथे ये चीज ला कि जब बड़े नेता के आगमन हो जाथे, तेकर बाद में फिर मंच में परफॉर्म नहीं करे जाए। मंच के पाछू में मुकुर मुकुर देखत रहिन हे कि का होत हे कहिके। 2 घंटा लगातार सरकारी कार्यक्रम चलिस, ओमन ला कोनो पानी पूछइया नहीं रहिसे, कोनो चाय पूछइया नहीं रहिसे। वो कलाकार मन संग जउन डांस करने वाला कलाकार मन जाथे, बजाने वाला कलाकार मन जाथे, ते मन ला कोनो पानी पूछइया नहीं रहिसे। सब लगे हे वीआईपी व्यवस्था म, वाओ, लगे रहो, झमाझम कार्यक्रम चलिस। वो कार्यक्रम खत्म होइस त अइसे लगिस छत्तीसगढ़ के जतका दर्शक हे ते मन ला, राज्योत्सव देखे जेमन गए रहिन हे, अलग-अलग जिला ले आ रहिन हे कि अब तो कार्यक्रम होही, अब छत्तीसगढ़िया कलाकार मन मंच म आही अउ आके अपन प्रस्तुति दिही। लेकिन नहीं, ओकर बाद जोन बाहिर ले कलाकार आए रहिसे, सुचरिता कथे एक झन ला, अउ अमनदीप धन समरदीप का नाम हे ओकर, तेन आए रहिसे, अउ दोनों के प्रोग्राम मंच में होइस। उहू मन अच्छा कलाकार हे, बढ़िया गाथे, इंडियन आइडल उडल में देखे हन ओमन ला हमन। लेकिन छत्तीसगढ़िया कलाकार मन ला का आधा घंटा नहीं दे जा सकत रहिसे अपन प्रस्तुति देहे बर? बाहिर के कलाकार हे, मूड़ ऊपर बैठा लो, अपन राज्य के कलाकार हे, भुइयां में घसीट दो। ये काबर होथे बार-बार? नहीं गवाए सकत हा, मंच में तुमन ला समय देहे के स्थिति में तुमन नहीं आ, तो कम से कम सम्मानजनक बैठे बर कह देवा, चाय पानी पियावा कलाकार मन ला। ये छत्तीसगढ़ राज्य के जब निर्माण के आंदोलन चलत रहिसे, ते घानी ई बात तो सामने रखे गए रहिसे कि भाषाई रूप से हमन कतका समृद्ध हन, हमर कला संस्कृति कतका अच्छा हे, हिंदी ले पहिली छत्तीसगढ़ी के व्याकरण लिखे गए हे, ते राज्य म ओ भाषा के, ओ भाषा ला गाने वाला कलाकार मन के आज का स्थिति हे? ये तो एक बात होइस। दूसरा बात जो मैं रेखांकित करना चाहत हूँ, बहुत झन मैं देखता हूँ कलाकार मन के कमेंट बॉक्स में जाके पूछथा कि एक प्रोग्राम के कतका लेथस, एक प्रोग्राम के कतका लेथस बहिनी, कतका लेथस भैया। तो मैं तुमन ला बतात हूँ, हर कलाकार के ये जोन पीछू के संस्कृति विभाग हे ना, तेन ग्रेडेशन करथे, माने A grade, B grade, C grade से कलाकार मन के ग्रेडेशन बने रथे। ओमा सब कलाकार मन इम्पैनल हो जाथे, सबके ग्रेड डिसाइड हो जाथे। तेकर बाद जब कोनो जगह कोई कार्यक्रम होथे, त संस्कृति मंत्री करा ले एक ठा अनुमोदन आथे, एक चिट्ठी, जेमा लिखे रथे कि फलां, जैसे मान लो मुंगेली में कोई प्रोग्राम करना है, तो मुंगेली जिला में फलां कलाकार का प्रोग्राम स्वीकृत किया जाता है कि संस्कृति विभाग ले। वो चिट्ठी आथे कहाँ? ए विभाग करा। ओमा अतका पैसा रथे, जतका म लटपट ओमन के जाए आए के खर्चा निकले, लटपट ओमन के साउंड वाउंड के पैसा निकले, लेकिन ओमन के जौन अपन मानदेय हे, जौन कला के जेकर आधार म जीवन यापन करथे, वो पैसा ओमा नहीं रहे। तेकर सेती कलाकार मन साउंड के अउ अलग-अलग चीज के पैसा ला जौन आयोजन समिति रथे, तेहू ल देहे पड़थे। देना भी चाहिए। काबर जब जेब ले पैसा ढिलाथे ना, त आदमी कलाकार के इज्जत करथे। ये होगे एक बात। जब कभी कोई बाहर ले कलाकार आथे ना, त ऐसे बड़े जानी सोफा में चप ले बैठे रही ओहा। ओती ले आदमी आही, "सर, प्रोग्राम का टाइम हो गया," कहिके। वो अपन मैनेजर के मुंह ले देखथे ऐसे, "क्या स्थिति है, चेक मिला?" वो कथे, "नहीं।" तो कलाकार मंच में चघबे नहीं करय। कई पइत होए, कलाकार मन जो मंच में आए बर देर होथे ना, ते काबर होथे? वो तो बाहिर के कलाकार हे, घरी घरी तो इहाँ के विभाग करा पैसा मांगे आए नहीं। तो ओमन का करथे, सबले शुरू चेक जब ओमन करा आ जाथे, तेकर बाद ही ओमन मंच में चघथे। और हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के का स्थिति हे, 9-9 महीना हो जाथे विभाग ओमन ल पेमेंट नहीं करे सकय। अभी दिवाली नाकिस हे, तुहर हमर दिवाली बढ़िया मने हे, सरकारी कर्मचारी मन के दिवाली अच्छा मने हे, व्यापारी मन के दिवाली अच्छा मने हे, लेकिन वो कलाकार मन ल कई महीना ले अभी तक पेमेंट नहीं मिले रहिसे, दिवाली नहाक गे। ये तो एक बात होइस। दूसरा, जब विभाग ये नियम बनाए हे कि सरकारी पैसा के सहयोग से जब कोई छत्तीसगढ़िया कलाकार के मंच में प्रोग्राम होही, तेकर पाछू में मुख्यमंत्री जी के फोटो होना, सरकार के एम्बलम होना, लोगो, ओकर बाद जोन सरकारी प्रचार प्रसार हे, तेकर जानकारी पीछू के मंच में होना। अब ये काकर जिम्मेदारी हे? ये जिम्मेदारी हे आयोजन समिति के। जिन आयोजन समिति संस्कृति मंत्री करा चिट्ठी लिखवाए हे कलाकार के कार्यक्रम बर, वो आयोजन समिति के जिम्मेदारी होथे कि वो मंच के पीछू में जतका पैरामीटर हे, तेकर पालन होए कि नहीं होए। आमतौर पर पालन नहीं होए। जेन कलाकार रथे, तेकर बड़े जनी फोटो लगथे, आयोजन समिति वाला मन के बड़े-बड़े फोटो रथे और कार्यक्रम के नाव लिखाए रथे। ओकर बाद जब वो कलाकार ह अपन कला के प्रस्तुति करे के बाद संस्कृति विभाग में अपन बिल ल जमा करथे, तो ओकर बिल में ऐसे कटनी छटनी करथे, "ए, तुम्हारे पीछू में तो मुख्यमंत्री का फोटो नहीं है, तुम्हारे पीछू में तो सरकार का लोगो नहीं है।" तो अब कलाकार ह अपन कला के प्रस्तुति करे गए हे, गाए गए हे, नाचा करे गए हे, गम्मत करे गए हे, तेन उहाँ अपन पीछू मंच में से देखत रही काय, और नहीं लगाए हे तो कइसे अपन घर के पैसा में फ्लेक्स छपवा के लगवाए जाही? ये तो आयोजन समिति मन के काम हे, लेकिन एकरो पैसा कलाकार मन के जोन मानदेय हे, तेमा से काटे जाथे। कमीशन मांगथे। अब तुमन सोचत हा कि ये सब बात ल मैं काबर कहत हूँ? ना तो मैं ह राज्य के गाने वाला कोई कलाकार हूँ, ना तो मैं ह डांस करने वाला कलाकार हूँ, ना तो मोला नाचा गम्मत आथे, ना मैं सरकारी, मोर कुछ व्यक्तिगत लाभ तो एमा नहीं है। लेकिन मोला फर्क पड़थे कि जब छत्तीसगढ़ के कलाकार मन दुखी होथे, त छत्तीसगढ़ महतारी दुखी होथे। काबर अरपा पैरी के धार अगर मंच ले कोनो गात हे कलाकार, त साक्षात सरस्वती माता छत्तीसगढ़ महतारी के वंदना ल ओकर मुंह ले करवात हे। तेकर सेतिर मोला ये बात के दुख होथे। सबले ज्यादा ए डिपार्टमेंट अइसना हे, जेमा डिले, डिले, डिले चलथे। अच्छा, ए विभाग में जब जब कोनो छत्तीसगढ़िया आईएएस मन बैठिन, तो ओमन कलाकार मन ल समझे के कोशिश करथे कि भई, ये कलाकार के इज्जत हे, एला समय में पेमेंट करना हे, कलाकार मन के अपन जो कलाकारी के अलावा ओमन के पास दूसरा आमदनी कोई साधन नहीं है, ये सब चीज़ ला ओमन समझथे। लेकिन जैसे ही यहाँ थोड़ा फैंसी टाइप के बैठथे ना अधिकारी, ओकर बाद का होथे, ओमन समझे नहीं ये सब चीज़ मन ला। और नतीजा का होथे? अपमान, बार बार कलाकार मन के अपमान। राज्योत्सव के अतका बड़े कार्यक्रम होगे, छत्तीसगढ़ महतारी के फोटो गायब रहिसे, का होइस अधिकारी के? सरकार अगर अपन नियत ला सही दिखाना चाहत हे, सरकार के मन में अगर ये नहीं है कि कलाकार मन के अपमान होए, छत्तीसगढ़िया मन के अपमान होए, तो ओला ध्यान देहे परही कि जेन अधिकारी मन अइसना गलती करथे, ते मन कब तक वो पद में बैठे रथे। अधिकारी मन के एक ठन जीव हे, जेन कोनो सरकार रहे, ओमन जलवा म रथे। कांग्रेस के सरकार रहिसे, तभो इही अधिकारी बैठे रहिसे, भाजपा के सरकार हे, तभो इही अधिकारी बैठे हे। काबर? ए मन के ना ममा, फूफा अलग-अलग पार्टी मन में रथे, तो ए मन अपन-अपन जुगाड़ ला सेट करके राखे रथे। तेमा कोनो कुछ एती ले ओती हो जाए, ए मूल रूप से फॉरेस्ट डिपार्टमेंट के अधिकारी हे, जेकर काम हे जंगल के सुरक्षा करना, चितवा देखना, भालू देखना, बेंदरा देखना, ओमन के सुरक्षा करना, सागौन के पेड़ लगवाना, वृक्षारोपण कराना। तेन आदमी छत्तीसगढ़ के कलाकार मन के चयन करत हे, ओमन के ग्रेडेशन करत हे, छत्तीसगढ़ के कलाकार मन ला कतका पैसा मिलत तेला तय करत हे, कतका पैसा काटना हे तेला तय करत हे, छत्तीसगढ़ के राज्योत्सव ले महतारी के फोटो हटाना तय करत हे। ये सब चीज ला मोला तुमन ला बताना जरूरी रहिसे। काबर सब झन छत्तीसगढ़ के कलाकार मन करा मया करथा, तो ओमन के बारे में संवेदनशील हो जावा। और ये वीडियो ला चाहे इंस्टाग्राम में देखा, चाहे यूट्यूब में देखा, तुमन अपन अपन क्षेत्र के नेता मन करा भेजा। एमा बड़े बड़े जो राज्य के मुखिया हैं, ते मन ला टैग करा, ताकि ये बात ओमन के कान में पहुंच सके कि छत्तीसगढ़ के कलाकार मन का स्थिति में है। मैं चाहते तो मेरे से कलाकार मन ला पीछू में खड़े करके गोठिया सकत रहे सच्चाई ला, लेकिन पानी में रही के मंगर करा बैर करही जी। सरकार के का है, अधिकारी अपन जगह में जमे रही, लेकिन वो कलाकार के नुकसान हो जाही। ओकर बिल जमा है कतको कन के, जेमा साल भर के ओकर घर चलना है, ओकर खर्चा चलना है। ए अधिकारी मन ओकर बिल ला काट दीही, ओकर ग्रेडेशन ला कम कर दीही, ओला प्रोग्राम देना बंद कर दीही। तेकर सेतिर ओमन खुल के सब चीज के बारे में नहीं गोठियाएं, लेकिन सबके भीतरी के पीरा ला मैं जानथंव। काबर मैं ह छत्तीसगढ़ी गीत लिखथंव, तो मोर संपर्क सब करा रथे, संग म पत्रकार भी हूँ। तेकर तेकर सेती मैं चाहत हूँ कि ये बात ह सरकार तक पहुँचे, ये बात ह छत्तीसगढ़ के जनता तक पहुँचे। एक अउ चीज हे, जब कहूँ छत्तीसगढ़ के कलाकार मन ला मंच में आत देखथा ना, तो ओमन के सम्मान करे करा। काबर तुमन सोचत होहा कि सरकार बहुत पैसा दे देत होही, सरकार बहुत तुमन के मान सम्मान बढ़ा देत होही, अइसना बात नहीं है संगवारी हो। जनता जब मया करही, जनता जब ओमन के मान सम्मान ला बढ़ाही, ओमन ला बैठे के उचित स्थान दिही, जब बलाथे तो कई बार स्कूल में रुकवा देथे। अरे, अतका खर्चा करे हे, चंदा पानी करे हे तुमन, वो चंदा पानी के थोकन पैसा लगा के अच्छा सही सर्किट हाउस कर देवा, रेस्ट हाउस कर देवा, ओमन बर एको सही बने सही होटल कर देवा, तुमन के का चल दिही? अरे, कलाकार हे, साक्षात सरस्वती माता के अवतार होथे ओमन, तेमन के इज्जत करे ले तुहर कुछु नहीं बिगड़े, बल्कि देवता धामी तुमन ला अउ आशीष दिही। ते छत्तीसगढ़ के जनता ला भी समझे पड़ही, अउ सरकार ला अइसना अधिकारी मन ला देख ताक के राखे पड़ही। काबर छत्तीसगढ़ महतारी के फोटो ला राज्योत्सव ले गायब करके भी कोई अधिकारी अगर अपन जगह में टिके रह सकत हे, एकर साफ साफ आशय ये हे कि सरकार अपन मंशा ले स्पष्ट करे कि जान के अइसना आदमी राखे जात हे का, जेन हमर अपमान करे, जान के अइसना आदमी राखे जात हे का, जेन छत्तीसगढ़ के कलाकार मन के अपमान करे। तुमन चैनल ला बहुत मया देथा सीजी बॉक्स ला, लेकिन सब्सक्राइब नहीं करत हा गुरु, ये गड़बड़ बात है। तुमन सब सब्सक्राइब करा चैनल ला, बेल आइकन के बटन दबावा, लाइक करा, कमेंट करा, अउ अपन संगी मन करा, जौन मोर वीडियो है, जौन हमर खबर रथे, तेला बगराए के कोशिश करा। जोहार।